सिंध जे ॿिनि रागीन शमन अली मीराली ऐं ममताज़ मोलाईअ में तक़रारु हिक ॿिए खिलाफ़ु वीडियो बयानु जारी करे तनक़ीद कई आहे शमन मीराली वीडियो में चवे थो त हीअ ही, फ़ुक्रा ई ही कमु आहे कुझु फ़नकार थोरो चांस मिली वञे थो त पंहिंजी औक़ात विसारे था छॾनि ऐं सभिनि फ़नकारनि खे सुञाणा थो हिन चयो त कुझु शाइर या फ़नकार ॻाइनि था उन्हनि जो घणो वक़्तु मूं गॾु गुज़रियो आहे उहे मूंखां गुज़ार आहिनि पंहिंजी औकात में रहनि शमन वीरालीअ वधीक चयो त ग़रीब माण्हूअ वटि पैसो अचे थो ऐं शोहरत मिले थी त चवनि था, चवन था असां ईअं ई हुआसीं सीनियरनि खे इज़त ॾियो सुरीले खे इज़त ॾियो छमन वीरालीअ खे जवाबु ॾींदे ममताज़ मौलाई चवे थो त के, के दोस्त हुका यादि ॾियारिन पिया अलाह पाक उन्हनि खे बि ख़ुशि रखे हिननि जेको शाही घराणे में ॼनमु वरितो आहे उहा बि मूंखे ख़बरु आहे सोननि चमचनि सां खाधो अथऊं उहा बि मूंखे ख़बरु आहे हिन वधीक चयो त अलाह पाक हुननि खे पंहिंजी औकाद में ख़ुशि रखे असांखे या कंहिं ॿिए खे औक़ात यादि ॾियारणु सुठो न आहे हूंदो हर कंहिंखे अलाह इज़त ॾींदो आहे हिन चयो त मुंहिंजे पोयां प्रोपेगेंडा कंदड़ माण्हू ज़ाहिर थी रहिया आहिनि अलाह पाक इज़तुनि सां नवाज़े थो जंहिं ते कुझु माण्हू सड़नि था मुमताज़ मौला वधीक चयो त जॾहिं तव्हांजो वक़्तु हो त असां तव्हां सां गॾु हुआसीं तव्हांजे ख़ुशियुनि में ख़ुशि हुआसीं ऐं नंढो आर्टिस्ट आहियां पर तव्हांजी औकात का भी वाकिफ़ है